বিশ্বভক্তি মন্ত্র চ্যানেলের সকল প্রিয় দর্শককে জানাই আন্তরিক শুভেচ্ছা ও ভক্তিপূর্ণ স্বাগতম। আজকের এই বিশেষ ভিডিওতে আমরা শ্রবণ করব শ্রী গণেশের এক পরম পবিত্র মন্ত্র, যা আপনার অন্তরের গভীরতম ইচ্ছেকে পূরণ করতে পারে। আপনার মন থেকে এখন একটি মাত্র ইচ্ছেকে খুঁজে আনুন, চোখ বন্ধ করে ভাবুন সেই আকাঙ্ক্ষার কথা এবং সেই ইচ্ছেটিকে নিবেদন করুন বিঘ্নহর্তা, সিদ্ধিদাতা গণপতির চরণে। আপনারা তো জানেনই, গণেশ ঠাকুর ছাড়া কোনো পুজো সম্পূর্ণ হয় না। তিনি হলেন আশীর্বাদদাতা, আশ্বাসদাতা, আর দেবী দুর্গা ও মহাদেবের প্রিয় পুত্র। তার কৃপায় কাটিয়ে ওঠা যায় সমস্ত বিঘ্ন, সমস্ত বাধা। মন ফিরে পায় আত্মবিশ্বাস, শান্তি ও স্থিতি। আজ থেকেই শুরু করুন এই মন্ত্রের নিয়মিত শ্রবণ ও জপ। বিশ্বাস রাখুন, আপনার রাস্তা যত গভীর হবে, আপনার ইচ্ছে পূরণ তত দ্রুত হবে। তাই আসুন সকলে মিলে ভক্তি ভরে স্মরণ করি শ্রী গণেশের এই ইচ্ছে পূরণ মন্ত্রটি। ভিডিওটি মনোযোগ দিয়ে শ্রবণ করুন, চ্যানেলটি সাবস্ক্রাইব করুন যেন নিয়মিত পবিত্র মন্ত্র আপনার কাছে পৌঁছে যায়। আর কমেন্ট বক্সে ভক্তি ভরে লিখুন ওম গাং গণেশায় নমঃ। এখন ভক্তি ভরে শুরু করি এই মন্ত্র জপ। ওম গম গণপতয়ে সর্বকার্য সিদ্ধি কুরু কুরু স্বাহা। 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 ওম গম গণপতয়ে সর্বকার্য সিদ্ধি কুরু কুরু স্বাহা।
गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं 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 गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा।
ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा।
ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतये सर्वकार्यसिद्धि कुरु कुरु स्वाहा।